संगी हो, जय जोहार। संगी हो, छॉलीवुड यानी कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में घमासान मचे हुए हवय। वैसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ये कोई नवा विवाद नो हे, पहले भी कई सारे जो विवाद होइस हे जेकर से मामला गर्म रहिस हवय। रोहित साहू के द्वारा जो विवाद उत्पन्न होए हवय, ओकर से फिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में तरह तरह के बात शुरू हो गए हवय। मोहित साहू पर आरोप लगत हवय, शशि वर्मा एक्ट्रेस कई सारे आरोप लगाए हवय, मारपीट के वीडियो भी आप मन के सामने आ चुके हवय, लेकिन अभी तक मोहित साहू की गिरफ्तारी नहीं होए हवय। एकर अलावा मोहित साहू के तरफ से भी कोई ए बारे में अभी ओकर वर्जन यानी कि ओकर बात अभी नहीं आए हवे। जब ओमन आही, अपन बात रखही कि ये पूरा मामला काय हवे, तब समझ में आही। आप मन देखे हो वीडियो में कि कैसे शशि वर्मा ऊपर जो फ्लैट में मारपीट होए हवय, खून दिखत हवे ओमा। एकर अलावा ओह गार्ड से माफी मांगते हुए भी नजर आत हवे वीडियो में। और मोहित साहू पर ये आरोप लगत हवय कि वो जबरन शादी कर लिस, छुपा के शादी करे हवय। और लेकिन सोशल मीडिया में ये भी बात निकलत हे, यूट्यूब में, फेसबुक में, कि भाई लड़की ला मतलब मालूम कैसे नहीं रहिस कि ओकर शादी हो गए हे, लोग लइका हो गए हवय, और जबरन किडनैप करके कैसे शादी कर लिस। और एक बात और बता दूं मैं कि यही जो एक्ट्रेस हवय, ओकर ऊपर एक और एक मामला लेके विवाद हो गए हे। 13 दिसंबर 2025 में वो इंस्टाग्राम में एक पोस्ट कर रहिस हवे, जेमा वो दावा करिस कि ओला किडनैप कर लिए गए हे गोवा में, ओकर साथ मारपीट, ओकर जान लिए जा सकत हे। लेकिन उस समय फिर ये खुलासा नहीं हो पा रहिस हवय कि भाई कोन ओला ये सब करे हवय। पुलिस मन भी रिपोर्ट वगैरह सब नहीं हो पा रहिस हे, लेकिन आज फिर एक नया मामला सामने आए हवय। और एकर पूरा कहानी का हे, कैसे हवय, अभी एक तरफा ही हवय, दो तरफा नहीं होए हवय, तो दो तरह के बात होथे। लेकिन इस तरीके के जो विवाद हवय, गलती काकर हे, गलती काकर नहीं हे, ये तो सब जांच के बाद में एक समय के साथ में आ जाही। लेकिन इस तरीके के जो विवाद हवय, का वो पहली बार हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में? एकर से पहले हमन देखे हवन कि मोहित साहू और बड़े निर्माता और डायरेक्टर सतीश जैन जी के साथ में भी विवाद के बात आ रहिन हवय। एक दूसर ऊपर आरोप प्रत्यारोप के दौर चल रहिस हे। कोई कहत हे कि फिल्म मन के इंडस्ट्री ला खराब करत हवय, कोई कहत हे कि फिल्म इंडस्ट्री ला खराब करत हवय। खैर, जनरेशन के बात रहिस हे, अपन अपन थॉट रहिस हे। बाद में दोनों के बीच में जो मनमुटाव के बात रहिस हे, वो क्लियर हो गई रहिस हवय कि मनभेद खत्म कर दे हवन। छइयां भुइयां 3 के समय मोहित साहू ला सतीश जी आमंत्रित करिन और वो फेसबुक में मोहित साहू जी ह का कथे, तारीफ घलो करिस फिल्म के। एकर अलावा अमलेश नागेश और किशन सेन जी के बीच में भी विवाद के बात आ रहिन हवय, एक दूसर ऊपर आरोप लगाए गे रहिन हवय और ये भी कहे जात रहिस हवय कि कोई टीना टप्पर फिल्म आ रहिस हवय, ओला दबाए जात हवय, कोई एक दूसर आरोप रहिस हवय, एकर ऊपर परिवार के ऊपर भी हमला करे जात हवय, इस तरीके के बात आ रहिस हवय। अब लेकिन ये जो भी हो, इस तरीके के जो विवाद हवय, का यह फिल्म इंडस्ट्री के लिए अच्छा हवय? अभी हाल फिलहाल में आज के दिन में अगर बात किया जाए तो तरह तरह के बातें खुल के सामने आथे, चाहे सोशल मीडिया में हो, यूट्यूब में हो, ये आरोप लगाया जात हवे कि डार्क क्लाउड्स, यानी कि एक अंधेरा काला दौर से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री गुजरत।